ये और पत्ते आड़े टूट टूट पड़ गए। के करण लाग रही भाभी? मैं न्यू कहूँ थी ना, मैं गेर आऊंगी शाम ने, वा सुनीता होगी, मन्ने बोल लगी, फिर मैं उसके गेले गेर आऊंगी सारा कूड़ा, ना टेंशन ले तू। ए गेर आइए, कूड़ा काड़ा आली कोई टेंशन कोनी मन्ने, मन्ने तो टेंशन और खाई जावे मंजू। के बात होगी? देख, एक बात कहूँ के, जब तन्ने बुरी लागे तो मेरी बात उल्टी दे दिए। ना भाभी, तेरी बात का के मन्ने बुरा लागे है? बात इसी है मंजू, इतने इतने दिन छोरी पीहर में खटाया ना करदी। की बात है भाभी, मैं बोझ होगी के थारे ऊपर? किसी बात करण लाग रही है तू? मेरा यो घर कोनी के? घर ने तो हूँ मैं। किसी बात करे है मंजू, एक छोरी अपने घर के पै कदे बोझ ना होया करदी। फिर के करां, गाम समाज में रहना है तो उन तै डरना पड़ेगा। अर नी मैं के न्यू चाहूँ अक मैं तन्ने दो बात कहूँ अर तन्ने बुरा लागे। या बात तो मन्ने बेरा भाभी के गाम गली आले थामने सुनाण लाग रहे हैं। मन्ने सुन ली थी, कल वा ताई बाला आ रही थी घर ने, अर वा मेरे बारे में कहो थी कि क्यों बिठा राखी छोरी, घाल दो सासरे। फिर थाम उसने जवाब कोन दे सको थे के, कि छोरी ने दुखी राखे हैं वे? के जवाब देवां मंजू, आड़े तो गलती अपने में लिकड़नी है, उनकी कौन मानेगा, वे दुखी करें तन्ने। अरे एक बार फोन फान करके पूछ ले, इब कौन दुखी कर रहे हैं तन्ने, अकल आ गई होगी उनके। मैं खुद तो फोन किस तरह करूंगी भाभी? पहले आई थी जद मेरा फोन ठाया उनने, अर ना बटेऊ करदा खुद तो फोन, ना मेरे सासू ससुरे करदे, तो अच्छा थोड़ी ना लागेगा। अच्छा तो कोन लागे, फिर नू बता, वे तो कदे फोन कोन करे, ना तन्ने याद करे, फिर तू आड़े बैठी रहगी के? नू देख, तेरे भाई ने गाम में बोलण कोन देंदे। आड़े बैठे तो कहंगे अक इतनी उम्र की करके तो ब्याही तेरी, इब भी छोरी आड़े पड़ी है, तेरे में कमी लिकड़ै मंजू। नू तो मन्ने बेरा भाभी, आड़े बैठे तो पार कोनी पड़े। फिर मैं न्यू सोचूं थी, एक दो महीना और लिकड़ जा तो अकल लाग जा, सुथरी तरियां आके ले जा। किसी बात करे मंजू, तू उनके ब्याह त्या राखी है, अर इब तो चाहे क्यूकर ए राखो, जिंदगी काटनी पड़ेगी तन्ने या। ठीक सै भाभी, जब तू इतना ही धक्का करे है, तो आ जाए मेरे भाई शाम ने ड्यूटी पर तै, उसतै बात करूंगी, फिर वो के कहवे है, फिर देखांगे के करना है के नहीं। ठीक सै मंजू, थारा भाई तै बात कर लियो, बाकी थारा भाई भी हार गया गाम की सुन सुन के। मेरे बरगी तो मुंह ढक के लिकड़ जा है, गाम आले तो उसने सुनावे ना। बेरा है भाभी मन्ने भी, मैं भी कोई बाहर जाऊं, जद काकी ताई सारी रोक रोक के पूछेंगे, हाँ इतने दिन हो गए तू गई ना है, गई ना है, किस किस ने के के जवाब दूं। चल कोई नहीं भाभी, ले कूड़ा मैं गेर आऊंगी, मन्ने चका दे, तू कर ले घर का काम। इब तू जाओगी बाहर, फेर कहूंगी लुगाई तन्ने। चल। मैं गेर आऊंगी। ले थामने चका दे। मैं इतने सब्जी चढ़ा दी हूँ, ठीक सै? ठीक सै। वो तो भाभी भी ठीक ही सै। देखूंगी के कहवै भाई। ए भाई, ये गोबरा भी जमा फुट्या जा सै। सुणै है के? कसूता ही दुखै सै। अरे, मैं भी किमे कहूँ, मेरी सुन ले। हाँ, सुणूं सूं तेरी भी, बोल, के कहवै है? न्यू कहूँ, एक बीघो सागणी किमे आग ऊग बना लियो, होक्का भर लियो है। अरे, जाड़ क्यों पीसण ला रही है? मन्ने तो गोस्यां ही कही सै। तो सांझ के ल्याऊंगी, टेम कोनी, दोपहर में ल्याऊंगी गोसे भी। अरे, दोपहर की बात या है, के बेरा कौन बड्डा स्याणा माणस लिकड़्या है, अर आग तो घर में होनी चाहिए, होक्का भरना पड़ जाए। और दूसरी बात, मैं कह्या करता ना, अगर बालक ने मीठी मीठी बोले जावे, काम करे, फिर तन्ने माननी तो है तो कोनी मेरी। तो इब मैं कौन सी थारी मान जांगी, उम्मीद भी ना रखो मानण की तो। देख स्याणी, मेरी बात सुन, सरियाण खा पाड़ो रहा कर दे, तन्ने बेरा कोनी के बुढ़ापा में धणी बीर की घणी जरूरत पड़्या करे है। बुढ़ापा? इब्बे तो मेरे हाड गोडे चाले सै, मैं कोन्या बुढ़ी। रे हाड गोडे चालो तो अच्छी है बात है, दमड़ दमड़ घर में कमावेगी। फिर मैं न्यू कहूँ था स्याणी, देख सरियाण न्यू खा पाड़ू अच्छी कोन लाग्या करे। एक बात तो घर में आप ढाई तो माणस है, और आपस में एक दूसरे के न्यू हाँ बुड़का रहे, राजी राजी बोल रहे, मीठा बोल रहे, न्यू कह रहे घर स्वर्ग हो जाया करे है। ए भगवान, मन्ने ये मीठी मीठी बात कोनी आवे, ठीक सै, अर ना सिखावे। किमे काम हो ना तो बता, ना काम करूं मेरा। अरे काम तो सही, एक बात तो तेरे तो काम नहीं पड़ा तो पड़ोसियां तो पड़ेगा। एक बात तो कोई भी काम है वो तेरे ती ही कहा जाएगा, तू है तो सै घर में एक, और तू सुणै कोई नहीं। बता पड़ोसियां तो क्यूकर जाऊं मैं रामलीला गाण खातिर मेरी? पड़ोसियां के चल्या भी ना जाइए, सोच लिए इस बात ने। एक बात तो है। के काम सै बता दे बे। पड़ोस में तू कोन जाण दे, मेरी तो सुणै कोनी, तो मेरी तो जान मरण में आएगी, इसी भी बीरबानी होया करेगी। क्यों? बीरबानी इसी ने मन्ने के कर दिया न्यारा ए? चल, तन्ने किमे कोनी करया, मैं न्यू कहूँ था, वो बहू का भाई तै मैं बात कर लूं, तो नहीं कर दी, तो तन्ने शर्म आवे, कोई बात कोनी। मेरी बात सुन ले, जब फोन भी कर दियो है, तो मेरे तै बुरी ना जाण दिए, और इस घर में उसका जिक्र नहीं होना चाहिए, बस बता दी सै। देख स्याणी, ये मोटे मोटे दिद्दे मेरे कानी तो काढ ना। मैं तो पहले तेरे आगे भीखी भी लेने बण्या रहूं हूँ, तेरे आगे बोल्या हूँ कदे? बता, कदे स्यामी बोल्या तेरे? जुकर तन्ने कही, तेरी हाँ में हाँ राखूं सारी हाँ। तो ईब के कहण लाग रही हूँ, उस बात पे भी ध्यान दे ले। तो एक आधी तो मेरी भी मान ले, इसा के जुल्म हो गया? मान राखी तेरी। ठीक सै? कोनी मानना। मेरी बात सुन, हिसाब सिर की बात मानी जाया करे, बेहिसाब की बात मैं ना मानूं। अरे बावली, किसी बात करे है? इसा मन्ने तेरे ती के कह दिया जो तू मेरी बात ना माने? घर बरताऊ बात करूँ हूँ। रहण दे घर बरताऊ बात ने। हे भगवान, सही कहा है किसे ने, अक ऊँट रेल में बैठाणा अर बीरबानी ने समझाणा एक सी बात सै। फिर कहीं किसे ने समझाण की टाल कर दे, लाग रहा भाषण देण ने। भाषण कर दिए हैं, मैं तो तेरे आगे है ना सारी हाण एक प्रार्थना ही करे जा, अक सैनी कोई बात कोनी, न्यो के टुकड़ा खा ले, आच्छी कोनी यार घणी बधी। हद कर दी माणस तन्ने, बधी ने मन्ने के कर दिया? Our new करे, इब तो होका होका लाग रहा था, हैं? प्लाट में जाया, डांगरां ने तो पाणी प्याइए, अर आंदे आणी गोष्टे भी ले आइए। एक बात तो है, कई बार मन्ने न्यू लागण लाग जे है, अक मैं तेरा आदमी कोनी, तू मेरा खसम बन रही है। काम तो न्यू बता दे 1 मिनट में, न्यू आंगली कर दे, बोला जा प्लाट में चल्या जा। अरे बीरबानी है, बीरबानी रहना सीख। अच्छा, इब रहणा भी तेरे तै सीखणा पड़ेगा, के बात है? सब दिन मैं काम ना कर दी के? अरे माँ, क्यों लड़न लाग रही है मेरे बाबू गेल्या? कम से कम घेर में जाके बन भरोटा लिया, ओड़ा होका पी ले वाले का आके। हट जा पाछे ने। या बात कहूँ था नहीं, छोरे ने भी कह दी होगी, इब तो मानने की। खगन लाग रे, बालक सो तुम। छोरा चाहे सौ कहो मेरे ते ही, ठीक सै? अच्छा। वो म्हारा माँ बेटे का काम है। अरे मेरे छोरा, बाप तो मैं सूं, मेरी मान लिया कर थोड़ी बहुत। मान राखी सै, गोष्टे लिया, ये छोरा होका करेगा। माचिस मैं के बीड़ी पीऊं, मेरे क्यों ये गोज पाड़न रे? मन्ने पींदा देख्या था मेरे ताऊ रामफल गेल्या। अरे इब नाटै है। ले। सो झूठे मरे ने, जिद इसकी माँ ने एक जाम्या था, हैं? ना, मेरी माँ ने तो मैं बेरा नी जाम्या था, पर्ची में लिकड़या था, ताम माँ बेटा बतला ल्यो। मन्ने तो ऐसा लगा, ये पर्ची में ही लिकड़्योड़ा सै। 1 घंटा बोलोगे थूक चलता रहा। बाबू के मैं काम भी नहीं करता तू, ये बात तेरी बैठ के खाने की उम्र थोड़ी ना हुई है। यो तनु का मैं तो बुड्ढा हो गया, मेरे तो हाड गोडे टूट गए, जब मैं खाट पे बैठूंगा। ये वो 55 साल का तो है, 55 साल के बुड्ढे हो जाए हम, तू बता दे। वो तेरा ताऊ रामफल सै ना, 65 साल का हो रहा है, और देख ले घास के भरोटे है ना सिर पर लिया उसकी। वो अपना तो सही बसा रहा है, म्हारे में जुड़वाने की तैयारी कर रहा है। म्हारा जुड़वाओगा, वो कद्दे और जुड़वाइयो। ये उसको दो और बैठे इसकी। कत्ती बीड़ी पियो, थारे मेरे तनाटा बोले, मैं कद पीऊं? तो मैं बताऊंगी, गेलो उसने रामफल ने, डट जा। ले, माचिस पकड़ाओ, ले उसे। ओ मोनू आ रहा है दरियाला। अच्छा। ले भाई, पानी पी ले। पानी तो दे दे भाई। के बात है, उदास क्यां तै है तू? ना भाई, उदास कित सूं? दिखण लाग रही तेरा चेहरा तै। उदास कोनी भाई, एक बात करनी थी। पानी तो पी ले। अरे पानी तो पी लूंगा मैं, तेरी बात बता पहली। मैं न्यू कहूँ थी, चल जाऊँ मेरे सासरे, इब घणे दिन हो गए मन्ने उरे बैठे ने, कितने दिन और बैठी रहूंगी, भुंडी और लागूं भाई। तेरा दिमाग गाम जा रहा है के? आगले लेण आए ने, गलती मानी ने, ना मौसा का फोन आया ने, ना मौसी का। चलो बटेऊ तो धड़ के जाण दे। या बात तो ठीक कहो भाई, फिर घर तो मेरा है, ब्याह राखी हूँ उस घर में मैं, उसका घर का ध्यान तो मन्ने रखना पड़ेगा, बसाना तो मन्ने है भाई, तो मन्ने कोशिश करनी पड़ेगी। मानू हूँ तेरी बात न, जाना पड़ेगा, लेकिन कम तै कम थोड़ा मन्ने भी तो नू हो जा भाई, दिल ने शांति मिला के भाई वो ठीक रखेंगे, थोड़ी बहुत उनका समझ में आई सै, नू किस तरह भेज दूँ? ठीक ना तो ठीक ही रखें भाई, वो थोड़ा बटेऊ पी के कांस करण लाग जाए, बाकी तो उस घर पे सारे ठीक ही हैं। और मन्ने लागे है, इब सुधर गए होंगे वे पहले तै। भाई, बात नू है, इतने तावले सुधरन आले लागदे कोनी। ना तो के मेरे धोरै फोन आ ले, तेरे धोरै ना और तो। भाई, बटेऊ शर्मिंदा हो रहा है, बस इस वजह तै कोनी करदा फोन तो, जणु के कहूंगा फोन पे। मन्ने बेरा भाई, मैं जानू उसने अच्छी तरिया। ए भाई, वो बटेऊ बटेऊ कोनी उस घर में, मौसा मौसी कोनी के? मौसी भी, मौसी ने के चाहिए है, काम कर दियो टाइम पे तो ठीक सै भाई, इतनी छोह में कोनी आंदी मौसी। और तू बस मेरी बात मान ले, इब तो मैं जाऊंगी भाई, मन्ने बेरा है ना, मन्ने किस तरह रहना है, किस तरह उठना बैठना, किस तरह काम करना है घर में, मन्ने। मेरी भी सुन ले तू, तू नु कह जाऊं जाऊं, तड़के फेर जागी ना, फेर ताने पड़ेंगे तने बढ़िया आले। अगर डांट ली गया उड़े तेरा भाई ने तू। ना भाई, इतने दिन पार कोनी पड़े। और भाभी ने मैं समझा दिया अच्छी तरिया, जदे मेरे समझ में आई है कि छोरी तो आपके ठिकाने सरे ठीक होवे है। तो भाई तू मान ले मेरी बात, जाण दे मने। बात नू सै, तेरे समझदारी का पाठ कड़ तै पढ़या है यो। बात तो सही है, मानू या बात भी सही है, लेकिन एक बात सुन ले, जा आज तो, कदे भी फेर तै तकलीफ दी, एक बार घंटी मार दी, 20 मिनट में तेरे घर का बाहर आके पाऊंगा। ठीक सै भाई। और दाऊ राजी राजी जाइए, ठीक सै? ठीक सै भाई। ठीक सै भाई। ले, रोटी घाल ल्या दूं? ना, ना, रोटी बाद में खाऊंगा मैं। अच्छा। 1 बजे करीब खाऊंगा। ठीक है भैया। देखी जागी भाई, इसका बिचारी के लिए के बनेगी, इसा बेवड़ा पल्ला पड़्या है। हाँ तो भाई, राम राम माँ। राम राम। आगी के धक्के खा के नै, हैं? कोन्या ओटी थारे घर क्यां नै? छिक लिए। माँ, किसी बात करण लाग रही है? किसी किसी बात करूँ, सही कहूँ सूं। तो इसमें सही के कहण लाग रहे हो? भला ओटी कोनी घर क्यां नै, मेरे घर क्यां तो ओट राखी थी मैं, इतने दिन हो गए। तो फेर क्यों आगी म्हारी छाती फुकण नै? तो ब्याह राखी हूँ रे मैं, आऊँ तो गई, मेरा घर सै यो। या बात आज याद आई है तेरे, ब्याह राखी सै? गई जब याद ना थी के? याद तो मेरे पहले भी थी। टंडीरा ठा के तो आड़े तै तू न्यू गई थी, जणू तो सारा तोड़ टप्पा करके गई सै। हाँ माँ, इतनी छोटी छोटी बातां पर के रिश्ता की तोड़ होया करै हैं। वो थारा बेटा पी रहा था उस दिन, अर धक्के मार के घर तै बाहर काढ दी, अर ऊपर तै माँ गेट बंद कर लिया। बाट देख के जद गई थी मेरे भाई के घरां, नू कोनी गई थी मैं आप तै। अच्छा, गलती तो खुद की अर इल्जाम लगाओ छोरे पे, शर्म कोनी आवै के थोड़ी बहुत? शर्म मन्नै तो आण लाग रही माँ, नू कोन समझ में आंदी है, शर्म थामनै आवै है कि नहीं? लिमिट में बात करया करे, म्हारै शर्म कोनी। तो माँ, मैं तो लिमिट में बात करूँ, थाम ए तो देख ल्यो, गली में खड़े होके मन्नै सुणाण लाग रहे। तन्नै गली भी दिखै सै, हैं? अर सासू के स्यामी भी बोलण लाग रही सै। अड़ोसी पड़ोसी देखेंगे तो के कहेंगे माँ? मैं थारे बारे में सोचूं फिर भी। अड़ोसी पड़ोसी तो इब भी कहवैं थे, थारै बहू रूस के जा रही सै, हैं? जब शर्म ना आई तन्नै? तो फिर कह दो, रूस के कोन जा रही भाई, राजी खुशी जा रही है। यो तो थारे हाथ में था, के कहणी के नहीं। मैं तेरी कितनी गलतियां पर पर्दे डालूंगी, कह दे रे। ठीक सै माँ, चल जाऊं भीतर। देख माँ, मेरा चाचा भी किस तरह देखै था घूर घूर के, के सोचेगा थारे बारे में, मेरे बारे में भी। हाँ, मन्नै सारे जाणै सै, ठीक सै। अर चली जा, और जगह भी कड़ै सै, तन्नै कोई ना ओटै म्हारे सिवा। आ जाओ माँ, चाय बनाऊंगी। बनागी, चा पी राखी सै तेरे हाथ की को किन, तू एक पी ले बस। घेर ताईं जा आऊं मैं तो एक बार। ए भगवान, चोखी शांति हो रही थी ढूंढ में, आ की नहीं बंदड़ी नै। अर देख ले, तो बुढंगड़ घेर में भेज्या था मैं, खड़े डांगरां नै छानी सूनी भी गेर देगा, अर बेरा कोनी कड़ै रह गया। हैं? या लाइट सै या चली जाएगी, न्यू कोनी नै काट लूं। के हो गया? ये खा लिए इस माणस नै तो, देख कड़ै बैठा सा लुक्या। अरे लुक्या कोनी बैठ्या मैं। तो? ये पटक, वो तारकोल लाऊं था, ये उतर गया है। लगा दिया होगा ये तो तारकोल, उरै नै आ जाओ, गैरे लगा दो, या लाइट भी गई। यो हरया कट जा, थोड़ा मिल जाएगा, इन्हें तो धार दे देंगी सांझ नै टेम पे। फिर न्यू बता, लाइट के मेरे बस की सै? अरे हाँ, मेरे बस की सै। तेरी दो मैं सुण सकूं, लाइट वाले कोन सुणै, ठीक है ना? घर का काम तो हिसाब से होया करे। यो हिसाब से, हैं? तो कोड पर कार्य होगा, घेर में जिद भेज्या था, ये सानी तो काट ए सकै था। तू न्यू बता, छो में क्यों आ रही? ये आगी, छो में आ री सूं, बंदड़ी आगी, एक सिर पर चढ़ मेरा। अच्छा, बहू आगी के? बड़ा सुथरा काम हो गया। देख कितनी सुथरा काम हो गया, के सुथरा काम हो गया, हैं? तो एक फेर तिकने ठा के फेर चली जाएगी, और तक में शिक्षा दे ना राखी उसके भाई नै। अरे फिर तू भी तो माँ ए सै, सासू भी माँ ए हो, तू शिक्षा दे दे बढ़िया कि मैं ना आवे, बालक नै समझा दे। और बालक सै वा। एक बात तो स्याणी, अपणे आगे तो बालक ए रहेगी सारी उम्र। वा तो मेरी सासू बणन नै हो रही सै, गाल में खड़ी होगी पूरी जिद्दी सै, एक जोटा लगे, जुलूस काढ दिया, ना बालक लागे सै वा। देख स्याणी, मेरी बात सुण, ये नेग ना बिगाड़, तेरी सासू है कि तुम्हारी माँ बनाओगी के तू? सुथरी बोल्या कर, मैं कहूँ बेरा नी के दिमाग। ये शिक्षा तू मन्नै देण लाग रहा है, खुद भी ले ले शिक्षा और उस बहू नै दे दिया करे। स्याणी, मन्नै तेरे ती के कह्या है, मेरे बरगा सूधा माणस भरे गाम में कोनी, चाहे दिवाले के टोह के हांड के देख ले। तू एक के भतेरा मेरा खोपरा खाण नै तो, और रही बात दिवाले के टोहण की, तो तेरे बरगा टोहूंगी के? स्याणी, किसी बात करे है, ये बुढ़ापे में ना तो किते ठोड़ तै नर ना मन्नै, न्यू नहीं बोल्या करे हैं। मैं के बोलूं सूं? हैं? ना। तेरी बातें इसी पांव सै, बेरा नी क्यूकर आडी टेढ़ी बात करी जागा सारी हाण। मैं तो किमें बोलूं ए कोनी, तू बुलावे है, और सही पूछे ना, तो कई बार तो मन्नै तेरे तै डर सा लागण लाग जाए है। क्यों, मैं माणस मारू सूं डर लागण नै? इसा डरणिया बोल भी देगा बातां नै, गोल गोल घुमा घुमू के नै, के बेरा कित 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 बात कह देगा, और फेर डर भी लागे तन्नै। इतना सूधा ना बण्या कर, बेरा सै मन्नै किसा भला सै। तन्नै बेरा है, फिर भी तू छो में आई रे मन्नै। हद होगी माणस तेरे पै तो, काम कर ले आगे नै होगी किमे, our new कही थी उन डांगरां नै पाणी प्या दिए, देख ले। देख मेरी बात सुण, डांगरां नै पाणी प्या राख्या, आधी बाल्टी देखो पाणी दिखण लाग रहा, पिया कोनी, जब बाल्टी ठा के ले, इब धक्का तो उनका नाल क्यूकर दे दूं मैं? अर जब मन्नै या बाल्टी ठा के उसके आगे धरी, जा पी लिया तो रे। स्याणी, डांगर सै, तन्नै बेरा कोनी, इन्नै छकण का कोनी बेरा, आया करे, थोड़ा बहुत घूंट तो भर ए लेंगे। भर लेंगे। हाँ। इतनी झूठ बोला, काम करदे हाणी तेरा बहुत जोर पड़ी जा सै। न्यू तो बंदड़ी सर न्यू है तू, जिन्ने थारी सुसरा बुआ की राशि मिली रह सै। किसे की तो राशि मिलण दे, किते भी को मिलण दे तो राशि। एक बात, मैं लाइट यो बटन दाबूं, तू ये घेर ला दे। छानी काट लेंगे। लाइट आ गई ना, तो सानी काट ले, ठीक सै। मैं वे ठाण ठूण संभार दूं, वा बंदड़ी तो इबे कई देर आराम फरमावैगी, चाह पीवैगी। ठीक है स्याणी, सारी हाण खा पाड़ू ना रहा कर। Our new कहूं था, वो बहू गेल भी आंदे न्यू झड़प ले ली के? मैं तो किते उसके गेल सींग फंसा के खड़ी हूँ ना, किते गोली मारूँ ना उसके। ना तो आंदे पूछूं भी ना, गई थी जिस पाई उल्टी आगी, क्या खातर है? कर ले किमे काम ही। काम कर ले, मन्ने तो घणे काम सैं, थमने कोनी। जितना मुंह सानी काट ले इबे। छानी तो काट ले, जितना मुंह चलै ना, उतने हाथ भी चला लिया कर। रहण दे, मेरे हाथ मैं चलाऊं सूं, तैं कोन चलांदा। ठीक सै। बेरा नी राम ने भी कौन सी घड़ी में फिर लाइट बिक जाएगी, पर डालना रहण दे, सानी काट ले। बतलाण की कड़ै उम्र सै, बतलाण वाली तो बातें कोनी ना। इब या लाइट भी कोनी, बता मैं इसमें कट के मरूं के? चल फोन, हाथ तो फेर ले भाई गंडासा, और के लाग सै। दलिया बना दिए मेरे खातर, जाड़ दुखै मेरी। ठीक सै तो बना दूंगी। जूस जास पी के आए हो के किमे? कितना और ना पी गया मैं तो। अच्छा, तो फिर के कही डॉक्टर ने? कुछ ना कही। इसने पाड़ेंगे, किसने भरेंगे, क्या पक के? आप कर लें जो करें, तू घणी दादी मत बण्या कर, अपने काम तै काम राख्या कर, आगी समझ में? मैं तो बस पूछी हूँ, इसमें के गलत कर दिया? ना तो गलत मैं ही करूँ हूँ, तुम तो गलत किमे करते ही कोन्या। तो क्यों ये मीठे मीठे ताने से के सुणान लाग रहे हो मन्ने? नुए तो थारी माँ आंदे इस घर में पैर कोन धरया था, उस तै पहले सुणान लाग गई थी। तो इब नुए थामे। इसे काम करते हुए सुणाने के, जब सुणावै है। के काम कर दिया भाई मन्ने? उस गली में तो टप्पी कोन थी, घर ने कोन बड़ी, इससे पहले के कांड कर दिया मन्ने? तो गली में के करण गई थी? हे भगवान, आई थी मेरे घर तै मैं, और रास्ते में माँ मिल गई, ओड़ै ही सुणान लाग गई। नू भी कोन देख्या भाई गाम गली के देखेंगे। तो मोटरसाइकिल पे मैं बैठा लिया हूँ, तो गली में के करण आई? तो 2-2.5 महीने हो गए थे मन्ने, जब तो कोनी आई बिठा के ल्याण आले थाम इसे। फोन करा यार मेरे धोरै, कौन नाटग्या था तन्ने? मैंने फोन ए कोन करे, जब तो ठाए भी कोनी। हाँ, ठाए भी कोनी, बकवास मत करया कर, अपने दिन तोड़ ले, ना तो जाणै फिर मन्ने। दिन ही तोड़न रह रहे मेरे तो, बेरा जिंदगी तो कित जीणी है मन्ने। क्यों? कट रहे हैं दिन मेरे। हाँ तो काटे जा। काटण लाग रहे मेरे तो, नू कोन समझ में आण लाग रही कि थाम इतने ताने क्यों मारण लाग रहे हो मेरे, के जुल्म कर राख्या इसा मन्ने? तेरे समझ में ना आती, नाज कोन खाती तू, तन्ने बेरा कोनी अक मेरी माँ के चाहवै है अर मैं के चाहूँ हूँ, बालक सै तू। 2 साल हो लिए, मेरे तो या ही बात कोन समझ में आण लाग रही कि चाहो के हो थामे। दहेज की कहो तो दहेज ल्या दिया थारा, ढूंढ भर दिया। तो फिर ताने किसे दे तू? जो हम कहेंगे, जो हम चाहेंगे, इस घर में सिर्फ वो ही होगा। तेरा काम सुणन का है, बोल बाली सुण जाया कर। पलट के जवाब देण की ना हिम्मत मत रख्या कर। आगी समझ में? ना जी तै मार दूंगा। तो मैं स्यामी भी कित बोलूं हूँ? तो इब काम की भी ना पूछूं के? और क्या बोल रहा है? हैं? काम करती है ना, तेरे पर जोर पड़े, बकवास कितनी है करवा लो तेरे पर। कि जा, मेरी बात सुन ले, जबान मत लड़ाया कर, और खासकर मेरी माँ आगे। मैं तो किसे आगे जबान कोन लड़ांदी, अक सर की बात भी ना कहूं के फिर? के हक की कहे तू? आज मैं हक की बता दूं। बता राखी है मन्ने तो, इब ती थारे समझ में कोनी आई तो इब क्या आवत? तो समझा। मैंने कही थी दलिया बना दो थारी खातर। ना, आड़ै मेरे सिर पे बैठ के और एक आधा रंडी रोणा कर ले। ले आऊं दलिया बना के। ले आऊं दलिया। क्यां नै ल्यावै है? सारा घर सिर पर ठा रखा है 24 घंटे। तेरी माँ न्यू, तेरा बाप न्यू, तेरी बेबे न्यू, तू न्यू। होया करे एकाधी पल लुगाई छोह में माड़ा मोटा किमे कह दे, इसका मतलब यू थोड़ी ना है माणस बाहर तै आवै, खा पी के आवै, उसके सिर पे चढ़ जाए। उन आदमियां में तो कोन्या मैं। मीठा बनाऊं के फीका? बताऊं के? आज ती तन्ने न्यू नहीं बेरा लाग्या मैं किसा खाया करूं? धो गए कपड़े तो। कोड पर लागी थी लथड़्या के, हैं? Our new बता, हाथ तै कोन धोवैं थे के? कोड पर लागी थी माँ, आधा एक घंटा तो होया है, कितना गाभा हो रहा था, बेरा ना मेरे जाए पाछे धोए कोन के थामने कपड़े। हाँ, तू ए धो के गई थी, हम के लत्ते पहरया करदे, मैले पहर लिया करदे, धोए धाए कदे पहरे कोनी, हैं? Our new बता, यो धोतना बांध के खड़ी होगी, काम कोनी घर में? तो काम सारा कर लिया माँ, इब्बे तो नहा के आई थी, कपड़े भी धो दिए, सारा घर का काम। अरे बेलखणी, पहली नहाया करे के लत्ते धोया करे, या शिक्षा दे रखी के थारे घर क्यां ने? कपड़े धो के मशीन सुखाऊं थी, थोड़ी देर धूप में सूख जाएगी, फिर भीतर धर दूंगी। ये भीतर ही धरण जाऊं थी इसने। देखिए, कितना अड़ंगा लाग रहा है, मशीन के भीतर धरण जाओ थी, इसने दाऊ साफ कर ले। तो माँ इब्बे बांधी कोनी आई थी। इब्बे ही बांधी आई थी? और क्या? कै दिन हो गए आंधी आई ने, मैं न्यू देखूं थी, कितना के काम सफाई तो करे से तू। तो होगी माँ गलती, इब साफ करके धर दूंगी बस इब। इस बात पे क्यों सुनान लाग रहे हो? इस बात पे? या के गलती थोड़ी से तेरी, घेर में गई थी, उड़ै काटड़ा खुला छोड़ आई, सारा दूध पी गया उस तेरी बुआ का। माँ, की बोलण लाग रहे हो? अर मैं तो काटड़ा ने ठीक बांध के आई थी, वा बेल टूटी पड़ी है, खुला गया होगा फिर दोबारा तै। अर घेर में गई थी ना, जद कही थी मेरे बाबू ते मन्नै कि उस बेल ने ठीक करवा लिया होगा, फिर ठीक कोन करवा के ल्याया, इसमें भी मेरी गलती है के माँ? तू और तेरा बाबू कदे पूरा काम करो सो के? उसने भी बहाना चाहिए बाहर लिकड़न का, बस जाके बैठ गया होगा तो सारा दो रहा, और तो किमी काम कोनी उसने। तो घर के कलेश तो बाहर है ठीक से माँ। क्या की कलेश है? हाँ? के गोली मार दी तेरे ससुरा के? हाँ? और ना इसी कलेश लगे थी तो उड़े बैठी रहे तेरा बाप के घर ने, अड़े के लेण आई थी? माँ, बाप के घर आके किसे बेटी की पार पड़ी है आज तक? घर तो मेरा यो है, आड़े सुथरी लागूंगी मैं, ना कि मेरे बाप के घरां। कितने एक दिन बैठी रहूंगी मैं उड़े, कदे तो आणा ही था माँ। फिर या बात तू पहले ए सोच ले रे, ईब सोची। सोच राखी है माँ मन्ने तो, सारी सोच समझ के फिर ए आई हूँ। चलो देखूंगी, सुथरी ढाल कितने एक दिन रहो से, बसाओ से, तेरे ढंग तो कोनी तेरे बसाण आले। मैं तो सुथरी तरियां रहूँ माँ, बसण दोगे तो। बसण ने मैं तो किम्मे कोनी कहंदी, तेरा आगा आगा धंधा पिटू हूँ बे तो, तेरे तै भी घणा काम करूँ सूं। तो फिर कौन कह थामने काम करण की? बैठे खाओ ना थामे, काम तो मैं अपने आप ही कर लूंगी। हाँ, एक दिन जब नहीं उठी ना सवेरे, तो डांगर अड़ावेंगे भूखे मरदे। माँ, 5 बजे उठण लाग रही, और के सोऊं ना सारी रात। 5 बजे उठ की, घेर में तो फिर भी मैं जा सूं, के करे से न्यारा है, चाय बना के पी के उल्टे फेर सो जा से। घेर का काम तो भी मेरे बाबू करे है सवेरे तो। ओहो, बाबू की लाडली, के काम करे तेरा बाबू? हैं? गोबर बारी सारा मेरे लिख राख्या से, बस वो घेर में जाया दिख जा से, बाबू करे से। तू छान तोड़ा सही से वो, एक से हो रे सो दोनों सुसरा बहू, मेरा दिमाग खाओ सो बस, और करना ना किम्मे थामने। माँ, हम तो किम्मे ना खांदे माँ दिमाग। थामे बोले जाओ, बरड़ाए जाओ बेफालतू की बात। पागल हो रही सूं मैं बरड़ाण ने, हैं? सोच समझ के बोल्या करे ना, एक मारूंगी अड़ो थे, जाके लागेगी डोली के। मन्ने को थी बताई बल्ला आई थी। के कहती? बेरा ने नु को थी घी का चाहिए 2-1 किलो, बाकी मन्ने बेरा कोनी, बोली तेरी माँ तो बात करूंगी। हाँ, तो पूछ तो ले रे दाऊ। तो फिर थामे थे कोनी, मेरे ते इतनी बता गी, वा चालदी चालदी बैठी भी कोनी, नु बोली मैं तेरी माँ धोरे आऊंगी बेटी। ठीक से ले, आओगी तो हूँ भी तेरे धोरे बैठ के कोई फायदा तो सै कोनी। चाय की घूंट बना दे, फूक दे, सर दुखे से मेरा, इतना तो खोपरा खाली कर दे सो मेरा। देख क्यूकर चल रहा है, मच्छर मच्छर है। तावली बना दे। यो गामड़ी हो रही, भैंस बांधी के? हाँ, पानी प्या के बांध आई थी मैं इसने तो। और दो चार डल्लू ऊपर भी गेर दे, गर्मी होण लाग गई, कदे हुकण लाग जाए बेचारी। अच्छा, मैं के डंगर आज रखण लाग गई हूँ, सारा ज्ञान है मन्ने, नुहा के बांध के आई हूँ भीतर। भाई, मन्ने तो कोन बेरा था, मेरी गलती होगी, मैंने कह दी। या है तो लफड़ा है कि मैं कह दे तो उरे मैं पड़ना हो जाए है। मैं के पड़ूं, आराम तै बोल लियो, फिर तो हम कहोगे मन्ने सुणदा कोनी, के करूं? ठीक से, कह दी। थोड़ी तेज बोल पड़ूं फिर उस तरह। चलो। वो बिंदोले बांदोले ल्या दियो आज, खत्म हो रहे। दलिए तो काम चला लेने, ये फसल लिकड़ेगी जित बढ़िया हिसाब भी करना पड़ेगा। दलिए तो कई दिन चलेगा काम, या गेहूं की टंकी है ना, या आगे होंदी दिखेगी, फिर तो हम कहोगे गेहूं समड़ भी गए। तो इसी लागड़ कोनी, नू कोन कहंदा तने जो भर भर डेगची गेरे, किलो मिला दे उसमें, 3-4 किलो धार सारी दे, हवा होना चाहिए बिंदोले ही बे। ठीक से स्याणा, मैं तो दलिया रांध के गेर दूंगी। दलिया रांध के गेर दूंगी, इस ढाल बोला है, जनी तो पहाड़ तोड़ दिया। वा छोड़ दे तू, गेर है कि मैं गेर, वो गेरी जाइए। नू बता, छोरी तो बात हूँ कोनी मंजू तै? हाँ, होई थी बात, आज तो होई कोनी, काल होई थी। ठीक है, ठीक ठाक रखें की? हाँ, जमा दाऊ बोल थी। देख, मन्ने तो इसा ए टेम लाग गया है, रहगी दूसरी बात, मेरे ती बताओ भी कोनी शिवा, तेरे ती तो बता दे है सारी बात। हाँ, मेरे तो सारी बात करे दाऊ खुल के, और इसी कोई बात होंदी ना, वा मन्ने बता दे। वो बटेऊ ने दारू पीनी छोड़ी कि नहीं छोड़ी? ना, दारू दूरू पीनी तो छोड़ी कोनी है। कोन छोड़ी है? ना। चाले हो गए भी। अरे एक बात सुन। हाँ। इब नू है, बाद में तो लामणी आ जाएगी। चल तने भी घुमा ल्याऊँ, मिल के आणा जी करे मेरा। फिर तम जाइयो। आड़े फिर मेरे बिना यो काम रह जाएगा। आके फिर मेरे पे काम ना हुआ, तने बेरा तेल चढ़ा। इतना लंबा रास्ता कोनी, गाड़ी में बैठना है, आधा घंटा में उसका करना है, पूछ ले, आधा घंटा में उड़े, 2 घंटे उड़े रुकण के, दिन दिन में जाके आ लेंगे। अच्छा। फिर भी मैं के सुथरी लागूंगी, ताम जा। सुथरी लागण ने के हो रहा, तू भी न्यू है, तेरी नणद का सासरा देख आओगी, अर दाऊं से मौसी ने देख आओगी। मेरे तो भाई न्यू है, पंप से मार दी, मेरे समझ में कोनी आवे, अर तेरे दाऊं से समझ में आ जाए की ढाल के आदमी है, ठीक पार पड़ रही है कोनी। ठीक सै, जे ताम इतनी कहो तो मैं चाल पड़ूंगी। ना, चाल पड़िए, जाणा जरूरी हो है। Our new है, मेरे भी थोड़ी शांति मिल जाए भाई, ठीक रहे, ठीक नहीं रहे। ठीक सै तो। चलो, ठीक सै, कर ले। हाँ, थोड़ी बना ले, मीठा तेज करिए थोड़ा सा। ठीक। मंजू। भाभी। हाँ, ठीक सै? ठीक सै भाभी, थाम ठीक सो? हाँ, ठीक सै। ले बैठ जा। क्यूकर खिंडार रख्या तन्नै? ए भाभी, घणे कपड़े हो रहे थे, अच्छा। और मैं सोची धो दूँ, और ये सूख गए थे, मैं समेट समेट के और प्रेस करके धरूँ। और तू बता, एकदम भाभी, राजी खुशी तो है ना? घर में सारे ठीक थे ना? हाँ, सारे ठीक थे। और वा ताई चंद्रो थी, वा ठीक सै अपने? हाँ, बीच में तो होगी थी बीमार सी, हाँ। फिर इब ठीक सै। और लिकाड़ा लिकड़ रहा था बेचारी का। अरे, चाय पाणी भी मैं बना के आया करदी। एकदम की बात तो रखे ही कोनी ढंग ते। बेरा जिसी कली आ रही बहू आ रही। अरे, एकदम की तो बात न्यू है। तेरा भाई न्यू लिया पेठके आऊंगा, जी कोनी लाग रहा बेबे बिना। अच्छा, हाँ। मेरा भाई बाहर बैठा है के? बाहर बैठा है मौसी धोरे। अच्छा, मैं न्यू कहूँ। हाँ। इब तो मौसी दाऊ बोल थी, ठीक रखा के इब? हाँ भाभी, जमा ठीक रखे है। के बात है? नीचे नाड़ करके क्यूकर बोली? ना। साची साच बता दी। मैं मेरे भाई के बारे में सोचण लगी थी, देख भाई भीतर कोनी आया, फिर मैं चल मौसा गेल बतलांदा होगा। हाँ, बाहर बतलांदे हो, बाहर बैठ। ना, मैं तो जमा राजी हूँ भाभी, कती तन्नै दिखदा कोनी। देख, आज मैं मेरी सासू गेल बाहर गई थी बाजार में। अच्छा। और मेरी सासू तो तीसरे दिन बाजार में ले जाए मन्नै, शॉपिंग करवा के लिया, बढ़िया बढ़िया। देख, ठीक सै, अकल लागी, मन्नै लागे है। और अकल तो लागी, देख यो सूट मेरी सासू ने सिमाया था, सुथरा है ना? सूट तो सुथरा है। हाँ, अरे इब भी दो सूट और तो और भाभी, इब दो सूट और दुआ के ल्याई थी परसों ए बाजार में तै। बस सिमण नै टेम कोनी लागण लाग रहा, इब उन्नै भी सिमूंगी मैं टेम लागदे। ए मंजू, ठीक सै, तन्नै राजी देख के म्हारी आत्मा सीळी होगी। अरे भाभी, आत्मा सीळी तो हो ही जावे है, जद न्यू बेरा पटै कि म्हारी घर की बेटी आगले सिरे जाके खुश सै, उसनै उसके सासरा आले खुशी राखें देवे हैं कोनी। सही कहा मंजू, न्यू कहा करे, जिसकी बेटी सुखी, उसका संसार सुखी। और हमनै के चाहिए, बस तू राजी रहनी चाहिए। और मेरा भाई काम पे कोनी गया 2 दिन, के बात हो गई थी? बात किमे ना, वा मेरी थोड़ी तबीयत खराब होगी थी, ज्यादा फिर करता। थारी तबीयत खराब हो गई थी? हाँ, और तेरे आगे न्यू कोनी बताई, तू टेंशन लेगी खामखा। फिर बता दो और भाभी, मिलण आ जाऊँ और 1 घंटा खड़े खड़े। देख, इब तेरी सासू तन्नै दाऊ बोलण लागी है, और इब्बे तू उड़ै जाके बैठ जाएगी, फिर के बेरा के बात होवे, फिर न्यू कह देंगे भाभी रांडण नै सिखा दी होगी, जा तान दे बहू लड़ा है। तो भाभी, मैं के उड़ै बसण जाऊं थी, बेरा ही लेण तो जाऊं थी। ए, ठीक सै, होगी ठीक, किमे बात कोनी। थामनै तो मैं पराई कर दी। किसी बात करे मंजू? किसी बात के करूँ, ठीक कहूँ हूँ। इब दुख सुख का नहीं बताओगे थाम, और के करोगे भाई? आण दे मेरे भाई नै, मैं पूछूंगी उस पे। आगे तो बता देंगे, गलती होगी, माफ कर दे। अच्छा, फिर तो ठीक सै। न्यू ना भाभी, हारी बीमारी में तो बताया ही करा है। और तो बताया करा, तू बता दे, इतनी टेंशन ठा ले, आड़ै तू बीमार पड़े, फिर के फायदा है? ओहो, चल छोड़, ले चा बना के ल्याऊँ। ठीक सै, बना लिया। और यो काम भी ठीक हो गया। के? सासू और सही बोलण लागे तेरे गेल। और बटेऊ भी तो ठीक रहे है, पहले तो न्यू रहा करता। दारू दूरू छोड़ दी? मौसी, और घर बार सब ठीक ठाक? ठीक ठाक सां भाई सारे। फसल बाड़ी? फसल बाड़ी तो बेरा है जिसी सै, किमी काकड़े गेर दिए इब्राहिम नै, वा किमी थी, वा भी खो दी। करां के फिर, इसकै आगे तो किसे की चालै कोनी। म्हारै कानी तो इतने कोनी पड़े, उरे कितने गेर दिए सै? आड़ै तो आच्छे पड़े हैं ओले तो। के बात मौसी, बिल्कुल उखड़ू उखड़ू बोलै है। म्हारी बाण नै किमे कही के तेरे ती? अच्छा, तेरी बेबे अर मन्नै कह दे, इतनी हिम्मत उसकी। मौसी, बाळक सै, कह भी दे, इसमें हिम्मत की कौन सी बात होगी? अच्छा, न्यू क्यूकर कह देगी? ओहो, तामी भी कदे बहू थी। फिर? अर आज ती मौसा नै कोनी बोलण दे रही तामी। क्यों, मौसा नै मैं के कहूँ सूं न्यारी है, हैं? अर बहू थी ना, हम तो इतनी डरया करती म्हारी सासुआं तै, इतना तो ओला रख्या करते। अर इब न्यू रखेंगी लत्यां नै गेरी गळ में, ए मौसी, कोनी। इतना डराण वाली छोड़ दे, थारे छोरे नै डरा के राख ले, फिर 24 घंटे वो पी के आण लाग रहा, उन्नै तंग करण लाग रहा। मेरी बात सुन रे, मेरे छोरे के बारे में तो किमे कहने की जरूरत कोनी, मेरे छोरे में कोई बैल कोनी। लाग गए तेल के छिट्टे इब। जिद्दे को था, सुलट लियो ना टेम तै और आपने सुधार लियो। सुधर रहा सै, के बात है? थारी छोरी नै किमे मिलदा कोनी घर में, हैं? मिलण का और तंग करणा अलग अलग बात हो दो। तंग करण नै के गोली मार दी तेरी बेबे का हमने, न्यू बता। लाली, मैं तन्नै कहूँ हूँ, इब तेरे दर्द उठे हैं। तो इसी बात कहोगा तो तकलीफ कोनी होवे, हैं? अर इसी तेरी बेबे अच्छी लागे तो क्यों घाली थी? उड़े रख ल्यो रे। फिर बहन की टाल कर दे ना हमी। तो कर दो रे। दुनिया में ना छोरी जामण तै ना रह रे, या ना तो और कोई, बहू तो आवे म्हारे घर में, न्यू तो थी कोनी मेरा छोरा रांडा रह किमे। ओहो, उसने कौन सी तामी न्याल कर द्यो रे? इसका मुंह में जबान कोनी, इस खातर तामी न्यू करण लाग रे, ना थारा छोरा टिकण दे। ले भाई, फिर इतनी अच्छी लागे सै ना, तो ले जा, छिक री सूं मैं तो। अच्छी तो लागे है मन्ने, लेकिन कोन छिकोगे, मैं ऐसा काम करूंगा, याद रखोगे तामी। अरे आराम तै मान जाओ ना तो। क्यों आराम तै मानण ने के करेगा न्यारा ए, हैं? बता। पर तू बता, लड़न आया सै, अड़ै मिलण आया सै, तू लड़न आया मन्ने। भाई, तू तरीके सै ना सारे अपना लिए, मैं ना डरूं किसे तै भी। म्हारे घर ना की मन्ने कहण लाग रहा सै, हैं? रिश्तेदार होया करें, राजी खुशी की पूछ ली अर गए, न्यू थोड़ी है तू मेरे सिर पर चढ़ जाएगा उल्टा। वा रिश्तेदारी कोनी, मन्ने अपनी भाण दे राखी है अर लठ खाण खातर कोनी दे राखी वा। के गोली मार दी तेरी बेबे कै फेर न्यारी है, हैं? पूछ ले तेरी बेबे ने। ठीक सै मौसी। देख्या ही माती। आगे सही रही हो। जब तन्ने इतनी शिक्षा कोनी, तो उस बाहण ने के शिक्षा दे था तू? शिक्षा तो मन्ने घणी है। हाँ। जिते आराम तै आके तेरे तै बतलाऊं हूँ। और यो आराम सै? आराम में है हो। बतला, न्यू कर, ठीक सै बेबे, बड्डी सै, दो बात कह दे तो सुन लिए ना, तू तो मन्ने कहण लाग रहा, तू उसने बात के सिखा के जाता होगा? तो सुनेगी, ना आज वा खा है, ना आज तैं खा है। हिसाब की कौन सी बात हुई थी, हैं? हिसाब की क्या करे बड्डा छोटा घर में, फिर ना ये शिक्षा दोगे तो वा नुए चालेगी। और मेरी बात सुन ले, कमा के बसण दे उनका, ढंग इसा लागे मन्ने। अरे बसाण वाली तो बसाओगी दो जूत खा के भी, और जिसने ना बसणा ने, उसने चाहे उसका आगे कितना तो काम करदा हांडी जाओ, वा कोनी बसाओ फिर। और शिक्षा इसी मिल रही तो बसाओ के थी वा न्यारा ए। कौन सा मौसी? आ रही सै, मन्ने घणा ज्ञान देने ना दे। बेरा ना इसे के बुरे कर राखे हैं। हे भगवान, और कितनी परीक्षा ले होगा मेरी, कितना भी। मंजू। हाँ बाबू। के बात सै बेटा, के सोचण लाग रही है? ना, सोचूं तो किम्मे कोनी थी बाबू। खोर सामरू थी यो, आड़ै कै झाड़ा पूंजी करी सारी, भुंडा हाल हो रहा था जमा ए। ना बेटा, उदास बैठी है, किमे न किमे बात जरूर सै। के बात सै लाडो, बता। ना बाबू, थामने के बेरा कोनी, किम्मे बात कोनी, अच्छी हंसी खुशी घर में रहण लाग रहे सारे। हंसी खुशी का तो लाडो मन्ने बेरा है, जिसे रहण लाग रहे हैं। अर बेटा, एक बात बताऊं तन्ने, अपना दुख जब किसी ने बतावां ने, तो हल्का होया करे। अर मैं मैं राखे ने, तो न्यू कहा करे, ढिमरा उठ जाया करे है। बता बेटा, के बात सै? बाबू, थामने के बेरा कोनी, इब थाम मेरे पै पूछण लाग रहे। बेटा। मेरा भाई आया था वो, अर मेरी माँ ने इसी इसी सुणाई मेरे भाई ते, जमा ए भुंडी भुंडी। न्यू बताओ बाबू, आपकी भाण तै मिलण आया था, बस राजी खुशी की पूछण ए तो आया था, न्यू थोड़ी था। बस चप्पल जुत्ती लेके चढ़ गई सिर पे मेरे भाई के। न्यू के बर्दाश्त हुआ बाबू? मेरे गेल तो जो करे वो करे, वो ठीक सै। फिर मेरे भाई भाभी 2 मिनट खातर आए थे, उनने के कसूर कर राख्या था जो इतनी सुणाई? बेटा, स्याणे माणस कहा करें, अक मूरख तै मूरख लड़े, कै मुक्का अर कै लात, अर ज्ञानी तै ज्ञानी मिले, करे ज्ञान की बात। इसमें ज्ञान आली बात तो सै कोनी, या मूरख सै, कोए आ जाओ, उसे गेल ठा जेली अर करपट मेली। एक बार भी न्यू को सोचे ना, अक घरां मेहमान आ रहे हैं, इनके गेल तो कम तै कम राजी खुशी बतला ल्यूं। सब गेल कोनी करदी बाबू न्यू। आपके भाई भाभी आए जद तो बेरा है, सारा घर में न्यू तितली की तरियां फिरे थी, इब हलवा बना द्यूं, इब खीर बना द्यूं। बस ये तो मेरे भाई भाभी आए जदे पटकी पड़ी है। बेटा मंजू, मैं समझूं या बात, अक कोई अपना आवे अर उसने दुदकारा मिले, दुख तो होया करे। फिर बेटा दुखी होण तै कोई फायदा कोनी। क्यों? जो स्यामी आला है, उसमें ज्ञान ए कोनी। बाबू, ज्ञान तो बतेरा है मेरी माँ ने, बस यूज ए कोनी करदी, यूज गलत जगह करण लाग रही है। इब समझावां तो मरगे, ना समझावां तो मरगे। बेटा, मैं तो तन्ने या ए कहूँगा, अक भले घर की बेटी है, स्यामी ना बोलिए, ना तो सारी कराई खू जाएगी। लोग के कहेंगे, अक सासू के स्यामी बोलण आली है, किसे ने न्यू नहीं दिखेगा अक सासू किसी चंडाल है। अर रही बात बेटा इसकी, मैं तो इसका धणी हूँ, या मन्ने किमे कोनी समझदी, किमे भी काम की कहूँगा तो सौ सुणा के न अर जब गैल छोड़ेगी। अर कदे न कदे इसे समझ में आ जाएगी लाडो, दुखी ना होवे। ना बाबू, इतने साल हो गए, इब ती समझ में कोनी आई, इब के समझ में आवै थी। बाकी थम ठीक कहो हो कि सासू के स्यामी ना बोलिए। या बात मैं थारी याद राखूंगी, कदे भी स्यामी ना बोलूं बाबू। बेटा, जब मेरी बात ना मानेगी तो न्यू समझ ले, परला पार उतर जाएगी। अर ना, या बुराई की टोकरी सर पर कद्दे धर लिए। कोई कोन देखै इस बात नै, अक सासू किसी थी। लोग न्यू कहेंगे कि बहू चंडाल थी, बहुआं के नाम बदनाम सै, अर ये सासुआं नै काम खो राखे हैं। ठीक सै बेटा, जिसा काम बणे ना, अपना काम कर ले, अर ऊपरां नाड़े ना करिए, कोई बात कोनी। आखिरी में कदे न कदे झुकेगी, अर ना झुकेगी तो हाथ जोड़ लिए, न्यू कह माँ, मारै तो मार दे, अर जिंदा देखणा चाहवै तो जीऊँ हूँ। जिसा तू टूक दे उसा खाऊँ सूं, कदे अपणा हाथ तै टूक को ल्यूँ ना। ठीक सै बेटा, कर ले काम। ठीक सै बाबू, जिस तरह कहोगे ना, मैं तो न्यूए कर लूँगी। अर मैं न्यू कहूँ थी बाबू, रोटी खा ली थी के थामने? बना के आई थी मैं इब्बे। बेटा, रोटी खा ले अर चाहे ना खा ले, और न्यू कहा रै, घर में सूखा सांस हो ना, तो पाणी भी लाग्या रह देही में, अर सूखा सांस ए नी हो, चाहे उसनै हलवा खुआए जाओ, कोई फर्क ना पड़ता। फिर बाबू न्यू के मरया जावै है, ये बिना खाए रहवांगे तो थामनै बेरा है, हाड गोड्यां में सत को रहूगा, काम कोन बणैगा। अर फिर वे मेली सासू के ताने थामनै भी सुणावैगी अर मन्नै भी सुणावैगी। तो जद कहूँ, चलो घर नै, मैं आऊँ हूँ, रोटी घाल दूंगी। ना बेटा ना, भूल के भी यो काम ना करिए। उस बेहूदी का बेरा कोनी के लम ला देगी। बाप बेटी बरगा नाता है, अर मुंह आई बकेगी जब तन्नै टूक घाल के देगी तो। तन्नै रोटी बणा दी, कोई बात कोनी, मन्नै भूख लागे जब जाए खा लूँगा बेटा। आज कहूँ तन्नै, मेरे स्यामी भी ना आ जाइए, ना तो हड़ खाई कुतड़ी ढाल में पड़ेगी, उसमें दिमाग नाम की चीज नहीं है। ठीक सै बाबू। अर बाबू, थामे भी ज्यादा चिंता ना करया करो मेरी, कोई बात कोनी। मेरी माँ के समान ही तो है, अर माँ के समान के, मेरे तो पीर में भी माँ कोनी, तो मैं तो इसनै अपनी माँ मानू हूँ। तो दो बात कह दे है तो मैं बुरा कोनी मानू। बेटा मंजू, एक बात बता, तू न्यू कह कि मैं तेरी चिंता नहीं करूं, के बात? मेरे घर में ब्याही जरूर आ रही है, मेरे छोरे की बहू जरूर है, मेरी बेटी तै बाध मानू मैं तन्नै। फिर के करूं, वा कली आ रही सै, मेरी एक कोन चालण देंदी। ना तो बेटा तन्नै सुत्ते नै कोनी उठण दूं। क्यों, घर में काम के है? घर में ढाई माणस, मैं न्यू कहूँ एक जोटा को लागण रोटी बन जा, सब्जी बन जा, फिर उसमें तो कलेश तो मतलब है ना, सारी हाण कलेश करना। एक बात बता बेटा, न्यू तो कोई डांगर रंधा हो ना, मेरे ख्याल में वो भी खूंटा तुड़ा के भाज जा। और तू तो भला घर की बेटी है, जो सारा काम नै साम रही है। ए बेटा मेरा शराबी, बीरबानी मेरी कलियारी, इस घर में जीणा सै के नरक सै यो। फिर जाऊं कड़ै अर किसनै कह दूं, मेरा घर सै, जो लोगां आगै रोऊं तो लोग मन्नै थूकेंगे, न्यू कहेंगे पवन लोगां आगै रोंदा हांडै, न्यू कोन देखै नै अक बीरबानी किसी है। ठीक कहो बाबू, न्यू तो लोगां तै बतावांगे ना, उतनी जगह सही होवेगी। जब तो बेटा कहा करें, बोले अपना मरण जगत की हंसी, किसे आगै रो भी नहीं सकते। और ठीक है बेटा, कर ले काम, कोई बात कोनी, कदे न कदे समझ में आ जाएगी। दुख हो जाए ना तो सुख भी हो जाया करे। ठीक सै बाबू, फिर मन्नै तो लागे है मेरा कर्म में सुख सै ही कोनी। माँ, ए माँ, माँ, बैठी हो ना? हाँ। दोपहरी में खुला दरवाजा, सोवे तो भीतर सो जा पंखा चला के। भीतर वा बंदड़ी सोण नै थोड़ी सै। और खाट कोन्या म्हारै, दूसरी खाट घाल ले रे। अरे रहण दे, उसकी बड़ बड़ कोनी सुणी जा मेरे पे। के कहे वा? के कह सै? न्यू पूछ के कोनी कह, काम तै एक हाथ कोनी लगावै। और फिर न्यू न्यारी कह है, साबत दिन मेरे सिर पर चढ़ी रह सै भला तू तो। खाण खाण की सै। न्यू बता दे बेटा, मैं आच्छी ना लागती हूँ तो लिकड़ जा। किसी बात करे माँ तू? हम तेरी औलाद हैं, और माँ बाप औलाद के आगे की जा लिकड़ गया। अर उस हराम की पिल्ली की इतनी हिम्मत, मेरी माँ तै उल्टी बोले है। मन्ने ना, मन्ने माँ ताड़ी थी परसों परले दिन भी करड़ी। उसके समझ में आई कोन्या, पर ना उनके अगर चाम अर लुगाई छत्ते बिना मानै कोनी। इसका एक बक्कल उतरा तो देखिए माँ। अरे रहण दे, कहण कहण का सै निरा, किमे ना करे। अरे ये तो जा रही है घेर में चाल के, बैठी है उड़ै आराम तै बस, यो एक काम सै। और किमे रही खुई, उसका भाई आया था, वो किमे कह गया होगा और सिखा गया होगा। चोटी आला मेरा साला, इसा के पढ़ा गया उसने जो मेरी माँ तै उल्टी बोली? वो मन्ने इतनी सुणा गया, तो आपकी बेबे ने तो मैं सोचूं बेरा नी के के कह के गया होगा। बस, रो ना माँ। ए रोऊं, मेरा तो रोवणा ही लिख राख्या सै करम में। मैं रुआऊंगा उसने, खून के आंसू तू देखती जाइए, उसने ऐसी कर दूंगा, अक वा धरती में बैठ के मूतेगी माँ, ध्यान रखिए मेरी बात। ए, रहन दे, तेरे ही सुने चढ़ रही सै दिमाग में। ठीक सै। इतनी कोन पी रहा मैं। चार जणे तै एक बोतल थी, मैं तो इतनी बाट आई माँ, मैं इतनी पीता ही नहीं। और आज तो तने बेरा, मोनू नहीं हो दरी आला? हाँ। उसके छोरे की जन्मदिन की पार्टी थी। अच्छा, ओड़ै जा रहा था? मैं कड़ै जा रहा था, बुला रहे थे मन्ने। फिर ठीक सै, कोई बात नहीं बेटा, जा आया, बिना भी सरै कोनी। हो ना सरै माँ। हाँ, पीण की चीज व्यवहारी आदमी ना आणा जाणा पड़ेगा माँ, बाज नहीं सकती व्यवहारी आदमी की। तने बेरा माँ, तने मैं व्यवहारी जाम रख्या हूँ। ना, मेरे बेटा का मन्ने बेरा सै, ठीक सै। और खाण पीण की चीज तो खाई पी जाया करे। और बता, ना पीऊंगे मैं, ठेके आले बेचारे के सान के घरां ले जाएंगे, तू न्यू बता। ठीक सै, तन्ने तो सबका भला चाहिए। मन्ने सबका भला चाहिए यार। इस लुगाई तै शुरुआत करूँ आज भला करण की। माँ, तू आज न्यू देखिए, आज आड़े तेरे आंगण में मोर हे नाचेंगे। तू बता दे मन्ने, तेरे तै मैं डरता नहीं किसे तै, ससे ना जाओ आगे। मोर का तो बेरा कोनी। 1 मिनट में गोली मार दे ना, छूम करके माँ। गोली मार दे। बिना एक में कहीं इसका भाई इतनी कह कह के गया। एक भाई और मैं बोल्या, तेरा छोरा नरी पीवै है, मेरी बेबे ने कांस करे। बता के गोली मार दी उसका न्यारी है तने। इसका भाई मेरे तै कोन्या फेटे, माना ना मेहंदीपुर वाली। मैं तो कहूँ थी मिलके जाइए मेरे बेटे तै। न्यू बोल्या ना वार हो सै मौसी, जाऊँ सूं मैं तो इबे। जाएगा ना, न्यू बेरा सै भुल्लर साहब आगे तो you know and very well and ऐसे मारे थप्पड़ गेर के हो जाएंगे डेल में, मतलब समझ में बात न गया वो चोटी वाला छोड़। अरे पड़न दे ना, आपां ने उसतै के लेणा सै? के, हाँ, लेणा तो उसकी बेबे तै है, बताऊं, न जा तो उल्टी बोली ना तेरे तै। और? हाँ, बोली मारी तेरे। न्यू बोली टूक खा खा के न रे, सांड सी पड़ती आण लाग रही किमे काम भी कर लिया कर बुढ़ली। हाँ। न्यू बोली है। जित बैठी सूं मैं तो आड़े, के करूं और? बुढ़ली कही तेरे तै, हैं? आज तो मेरी माँ तो बुढ़ली। आप ना ना कह ली, इसकी हिम्मत क्यूकर होगी बुढ़ली कहने की? अरे ना, मैं बताऊंगा एक बार, घेर में बताओ जी, पर माँ तो जा रही है वा। एक्सक्यूज मी। भीतर वा सै कोनी, आ जाएगी, घेर में चाल के जा रही है। माते। हाँ। कोनी वा आड़े? अरे आड़े तो कोनी, मैं कहूँ थी घेर में जा रही है, इब आ जा सै वा। आड़े बैठूं मैं। आड़े क्यों बैठा सै, भीतर लेट जा आराम तै पंखा नीचे। हाँ? तेरी के स्यात आ रही सै आड़े? अच्छा। ए भगवान, पाँ भी ना टिकती। थोड़ी देर सो जाएगा तो सारी उतर जाएगी। हाँ। शायद घड़ी सो, सो कोनी। ओह। आज तेरी ये बाट देखूंगा मैं। माँ न्यू कहवै थी, भूख लाग रही है उन्हें, रोटी ल्या दूं के घाल के? फूक दे ठा के टिकड़ा नजर आना, कौन सी है परोंठे? अगे ना, मेरी बात का जवाब दे। के हो गया? तू मेरी माँ तै, सुन मेरी बात, उरे लखा। हाँ। मेरी माँ मेरे खातिर भगवान है। मेरी खातर भी तो भगवान है। तेरे खातर कौन है? अगर तेरे खातर होती तो उसतै बूढ़ी नहीं कहती, our new नहीं कहती, खा के सूर सी होती आवे है। तेरे पीसे खा है। तो तू तेरी माँ के लोग पे ल्या के दे है के? अगर इस घर ने तेरी माँ का लोग चलावे है। तन्ने मेरी माँ तै कहने की हिम्मत क्यूकर करी? तो मन्ने इस बात का जवाब दे दे। तो मन्ने ऐसा किमे भी कोनी कही माँ जी तै। अच्छा, मेरी माँ झूठ बोल रहा है। तो फिर मैं भी तो झूठ कोनी बोलदी ना। तू तो सावित्री है, मैं मानता नहीं तेरी बात। मेरी माँ जो कहेगी वा साची बात है, तन्ने क्यों कही? मैंने कुछ ना, मैंने किमे तू तो उल्टे जवाब पटापट दे है, उल्टे जवाब। हैं? तू तो माणस ने माणस नहीं मान रही। तू तो कति एक लाठी कर है, कति जिंदे जी मार दिए तन्ने तो हमें। मेरी बात सुने आगे ना, मेरी बात का जवाब दे। मेरी माँ की दुश्मन क्यों बन रही तू? मैं दुश्मन कोन बन रही, मैंने किमे भी गलत कोन कही माँ ती। माँ जो काम कह वो काम करूँ बस, और इस तै न्यारा मैं किमे भी कोनी करती। झूठ बोलने की जरूरत नहीं है। तेरे बरगी घणी खिलाई मन्ने, आई समझ में? घणी, घणी खिलाई है। अर तू हरामखोर म्हारे घर में रह कर मेरी माँ तै उल्टी बोले, काम क्याहें का हाथ लाती नहीं है, साबन तेरा पंखा बंद होता नहीं, सलाने पावै तन्ने तो। सारा तो काम करण लाग रही मैं घर का। नू बताइयो, मैं के काम करे तू? ये देख, देख, के हाल होया पड़ा अड़े का? यो तो बस थोड़ा रह गया था, लामणी आ रही, मैं लामणी करण कोन जांदी खेत में, आके फिर घेर का करूँ। ए, झूठी लुगाई। झूठी की तो मैं सच्ची तो बोलूं, सारा घर का काम करण लाग रही, फिर भी मेरे ते सुनाण लाग रहे हो माँ बेटा। अरे ना, अरे ना, तू लामणी करण जा, हाँ? लामणी करण जा तू, खड़ी हो, खड़ी हो। झूठी सी बात के बोल्या करे जिसका मन्ने ना बेरा हो। घर तै बाहर पां टेके है तो अपने सलाना खातर। ये घर की इज्जत तै, ये घर के बड़े छोटे तै घंटा फर्क नहीं पड़ता। अर मेरी बात सुन ले, मैं उल्टी खोपड़ी का आदमी हूँ, अर मैं तन्ने ना, इब्बी भी तो कदे पांच चार थप्पड़ लागते न्यू सोचती हो, अक मन्ने तेरे घणे मार दिए। ये भी मेरे प्यार का ही तरीका है, प्यार तै समझाई है ना, तो फिर मैं अपने आली पाएगा ना, इसा काम हो जाएगा बहुत, जो तन्ने सोची नहीं होगी। मैं घणी ही कहा कोनी करता, अपने समझ लिए। इस तै ज्यादा और के करोगे? देख के मैं गुट्ठा दे दूं। यो तो ट्रेलर भी कोना। सुनी, ट्रेलर भी कोना यो। जे मेरी माँ के स्यामी बोल गई, तो न्यू मान लिए खत्म कर दूंगा सब क्याहें ने। कोनी बोलूं किमे। चाय बना एक बढ़िया सी। चाचा, राम राम। राम राम भाई नरेंद्र, राम राम। आ पूछ्या के? आण पूछे भाई। कड़े जा रहे था? कड़े जावां फिर, प्लाट, प्लाट में तै घर, घर तै प्लाट, सारी उम्र न्यू ए लिकड़ गई भाई। घणा करा खेत में चले जावां और कड़े जाणा है। मैं न्यू कहूँ हूँ। हाँ। जिस ढाल घर की हालत देखी जा है, जे न्यू ही चाली गया तो थोड़े दिन में घर नहीं, ढूंढ हो जाएगा। मेरे चकचुंदर भी आऊंगे अड़े। किसी बात करे बेटा, ढूंढ क्यूकर हो जाएगा? घर में माणस रहण लायक रे। ये माणस कोई दिन के हैं, जे न्यू ही चाली गया तो क्यों? तेरा छोरा दारू पीवे, वो दारू पी पी खत्म हो जाएगा। बहू सै, जे या राजी खुशी आड़े रहेगी, मेरे लिए चाची कोन रहण दे। उसका न्यू मान ले वा कती खा के बोल रहा, मुंह पाड़ बोल रहा सै। सुथरी ढाल जब बहू घर बसाणा चाहवै है तो मेरी चाची का सुहाणा कोनी। क्यों कोनी? वो देख ले, आड़े कोई लड़ाई नहीं, झगड़ा नहीं, वा बहू स्यामी नहीं बोलदी और दिक्कत नहीं। फिर भी मेरी चाची है, उसने जीण नहीं दे रही। चलो कोई ना, कोई दिन चली गई थी मेरी भाभी घर ने, दोबारा आ गई थी, कम से कम जित तो काकी नक लागणी थी, वो ले तो सुथरी ढाल अपना बेटा ढूंढ बसा लियूं। और वो संजय सै, वो जिसा सै उसा का हमने बेरा सै पी के, जितना खराब हो रहा है आजकल। वो नरे तो भाभी के पीटे। अरे आज भी पिटण लाग रहा है इब भी, तो इब डटया सै। और दूसरी बात, काकी उस तरह कोन जीण देंदी, बहू तो बीच बिचाले फंस गई। और मैं न्यू कहूँ किमे कोन रहा, थोड़ा घर कन देख ले, ये बाहर भीतर आना, मैं न्यू कहूँ आड़े रह जाएगा, जे घर का ढूंढ बन गया तो। बेटा, तू के सोचे है? मन्ने के है कोनी बेरा, मन्ने सारा बेरा है, फिर मेरी चलदी कोनी। एक बात बता, बीरबानी सारा घर ने काबू कर रही है, जब मैं इसने किमे कहूँ तो टिंगर के बराबर का हो रहा है, डर लागे है। मैं इसके ऊपर हाथ ठा दूंगा, इस ढाल का मेरे कानी हाथ कर दे, मेरा तो मरण हो जाएगा। और तू मन्ने समझावे रह जो बात, जब ये बात तेरी चाची ने समझा दे तो बेटा कितना का अच्छा हो। के बेरा तेरे आली मान जा, मेरे आली समझ में कोनी आवे। न्यू कहा करे, अक धणी की बात समझ कोनी आवे, बीरबानी की आ जाया करे है। राम राम चाची। राम राम भाई। कड़े जा आए? सत्संग में जा रही थी। सत्संग में? हाँ। सत्संग में तो ठीक सै, पर यो घर आला सत्संग भी डाट ले चाची। क्यों रे? मंदिर में तो पाछे जाई जाइए। के हो रहा है के? तन्ने रोज का बेरा है, जिस हिसाब तै तू अपने बेटे की मेर लेण लाग रही सै, भाभी सै उसने खा के बोलण लाग रही सै, और रही खाई वो छोरा, तन्ने बेरा नहीं क्यूकर पिटे है, क्यूकर खाल तारे उसकी बहू की, फिर भी वा थारे आगे आगे काम करदी हांडी जा री, हमें कोई फिक्र ही नहीं। एक बात बताऊं, आज ताईं मैं कोनी बोल्या था, मैं चुप रहा था, क्यों मैं तेरा धणी हूँ, तेरी सौ बार मानूंगा, फिर यो गाम राम चुप को रहेगा ने? यो जिसा देखेगा ना उसा कहेगा। आज यो छोरा कहे, तड़के दो माणस और कहेंगे। कहेंगे तो। किमे सोधी में आ जाए, इबी बखत सै, अक इस घर ने उजड़न तै बचा ले। नहीं, मैं संभाल ले। खुद ही बता देगी, कदे स्यामी बोल ली के भाभी? बोली कदे? या बहू कोनी बोली तेरे स्यामी। और इतनी मार खावै सै, कदे तेरे इसकी संजय की तेरे आगे एक की दो लगाई कदे? अक माँ मन्नै न्यू कहै सै, कि न्यू बोलै सै, कि मेरे गैल न्यू बर्ताव करै, कि मन्नै पिट्टै कि ना। क्यों कोनी बोलदी? कोनी इसका तो, न्यू तो किम्मे कहण का भी। भला घर की बेटी है। थोड़ी पीवै है, इतना तो मन्नै बेरा था। मारै सै इस बात का मन्नै भी ना बेरा। इबे भीतर पूरा सत्संग हो रहा था, मैं देख के आया हूँ, इब बाहर ना आया था। इतनी देर में काका आ गया और इतनी देर में तू आगी बस। ना हो तो इबे उसके खाल तारी है बहू की छोरे नै। देख लियो, नुक्के नु निशान पड़े पाऊंगे। अक्कल हो तो किमे। अर जै यो घर संभाल्या जांदा हो ना चाची, संभाल ले अर अपणे छोरा बसा ले। क्यों उस बहू के जिंदगी खराब करण लाग रहे हो? थारा छोरा तो दारू पी पी हो लिया, अर जै सुथरी ढाल बहू के गैल मिल के चालेगी ना, तो यो ढूंढ बसाया बसाया रह जाएगा। अरे एक बात और कहूँ सैनी, दाव सर सोच के देख ले, आखिरी में रोटी या बहू ए देगी आपां नै। क्यों, औलाद का तो बेरा ही है, अक जिसी सै। अर स्याणे माणस कहा करै, अक बुढ़ापा में धणी बीर नै एक दूसरे बिना सर्या कोनी करै है। तो मन्नै तो तोड़ के फेंक री थी, कोई बात कोनी, मेरे गैल तो किमे भी करे जा, मैं तेरे दूर कोनी जा सकूं, फिर इस बालक कानी देख ले, संभाल ले ढूंढ नै। इतनी तो खुद में भी अक्कल होणा चाहिए, कम तै कम भी 40 प्लस की उम्र खा रही है। बस भाई, और मत सुनाओ नरेंद्र, आगे मेरा समझ में। चिंता ना करे, इब कोनी बिखरण दूं इस घर नै। बेटा। आ जाएगी समझ में ना आई, और 2-4 दिन में आ जाएगी, 10 दिन में आ जाएगी, महीना में आ जाएगी, 20 दिन में आ जाएगी, 6 महीने में आ जाएगी, आओगी समझ में। बेटा, तेरा आण तै मेरे ख्याल में इसा लागे है अक मेरा घर सुधर जाएगा। नहीं तो यार, लुगाई इतनी सुण्या कोनी करै किसे की, या तो एक कहवै ना कोई, 10 का ही गैल छोड्या करै। चाचा, कई बार बेरा के हो है, एक आदमी निर्भाग हो जाए ना, उस तै सब डर के चाल्या करें। क्यों? अगर जै तन्नै इसती दो अच्छी बात कही ना, कदे तेरे मैं टूट के ना पड़ जाए ना यो, इस डर के मारे उसती कोई किमे ना कहा करदा। कोई कहता है मेरे बरगा इसा बालक पाओ जो हिम्मत करके जो बात हो सीधी मुंह पे कह दे है, और मुंह पे कह दे अगला के दिल पे जाए लाग, दिल पे लाग दे अगला के समझ में आवै, समझ में आन दे अगला के घर बसै है। क्या बात है, ठीक है बेटा। ठीक सै, पी ले चाय पाणी है, मैं चालूं, राम राम। भगवान, आज मन्नै विश्वास हो गया अक तू है, तो किसे न किसे मैं को आवै है, सीधा सीधा तो कोनी आंदा। हाँ। के हो गया? मन्नै चाय की बोली तेरे तै शायद। ये माचिस आग कोनी बळदी, और दे दो दूसरी। यो के है? ये बळगी होगी। ले, ले, दे दो। फूक दूंगा इस तै तन्नै। खड़े खड़े बळ जाएगी। बकवास करण लाग रही है, घंटा हो लिया। के है? बोर्ड पर एक काम की, माँ, देखे ना, इसकी इतनी मेरे सामने बोले, चार थप्पड़ मारे, और चाय बनाने गई थी, चाय नहीं बना, आग नहीं बळ री इस पे। माँ, चाय पियोगे के? चाय बनाण लाग रही हूँ। रुक जा, पीऊंगी चाय, शांति कर ले। ए, के माँ, माँ, तू तो, ए, तेरे तो उल्टी बोल रही ना, इसके मैं जी तो मार दूं। तू माँ, मेरे थप्पड़ मारा? हाँ। तेरे बेटे पर उठाया तूने? बेटा? और? पर तू इसका रोज मारण लाग रहा। आज तो माँ यार, तेरे तो उल्टी बोल रहा है ना, तेरे काम में कमी काढ है। अरे, मेरे तो उल्टी बोल रहा है, मेरा तो जरूर अच्छी था, मेरे पे। ना माँ, रोज कोनी मारदे, आज ज्यादा पी के आ रहे हैं, बस ज्यादा ठा बस बेटी, बेरा हमने, मेरी आंख्यां पर पट्टी बंध रही थी, और वा खुल गई बे। अरे। माँ, तूने इसकी मेर आवै है, आज अपने बेटे की मेर नहीं आती। बेटा? और? बेटे की मेर बहुत ले ली मन्नै, ठीक सै, और इस पे जो जुल्म करे हैं, न्यू कहा करें, इसे कर्म कर राखे मन्नै, उनका लेखा जोखा मन्नै भी देणा पड़ेगा भगवान ताईं। और जो तन्नै कर राखे सै, उनका तो कहणा ए के सै। तो माँ, मेरे तो जो कर, तू कहा कर, मैं तो चल्या करता। हाँ, ठीक है बेटा, गलती तो मेरी ए सै। क्यों? मेरे जो संस्कार थे, मन्नै तेरे ते दिए, तू तो उन्हें पै चालैगा। तो माँ, या पिटण की है, तूने मेरे पे ठा गलती करी है। पिटण का तो तू भी सै, ठीक है, मन्नै कह दी तेरे ताईं, अक न्यू करे, बहू न्यू करे है, हाँ, तू उसे ढाल हो लिया। तो माँ, इब के बात होगी, क्यों सुनाण लाग रहे हो इन्नै? पी रहे हैं ये नशा में, इनका किमे समझ में कोनी आवे बात है। बेटी, इसका समझ में आणी ना, ना आणी, वा तो बाद की बात सै। फिर मैं तन्नै न्यू कहूँ, मन्नै माफ कर दे बेटी, मन्नै तेरे पर बहुत जुल्म करे। ना माँ, माफी क्यों मांगण लाग रहे हो? मैं माफी मांगण के लायक सूं, हैं? अर काम तो इसे कर राखे सै, तू मन्नै माफ करे ना करे, वा तो तेरी मर्जी सै। बाकी मन्नै तेरे ती कदे कुछ भी कहा हो, तन्नै कदे पलट के जवाब ना दिया। मन्ने तू बेटी समझणा तो बहुत दूर की बात सै, कदे बहू ए ना समझी। ना माँ, मन्ने आपकी बात का कदे बुरा ना मान्या। अर माँ तो है ना बेटी ने कह ही दिया करे है। की बात होगी फिर? मैं तो नू कहूँ बस इनने ना कहो आप किमे भी। माँ देख, जब तू गलती माने इस पे अपनी, तो फिर तो मेरी भी गलती है। और यो थप्पड़ तो तन्ने मेरे पहले मार देना चाहिए था, मैं इसी गलती ना करता। और तन्ने माफी मांग ली, मेरे पे गलती, हाथ जोड़ूं भागवान तेरे आगे। माँ, तू मेरे पे भी गलती हुई है, और मैं आगे तै दारू भी नहीं पीऊंगा, और तम ज्यूकर कहोगे मैं न्यू करूंगा। ठीक है बेटा, छोड़ दे इसने, अच्छी चीज कोनी है। ठीक सै माँ, थारे तै बढ़िया थोड़ी ना है, दारू क्या है, मैं छोड़ दूंगा। सच्ची में कोनी पियो दारू? तेरी कसम कोनी पीऊं। अरे मेरी माँ ने जब तेरे पे गलती मान ली तो ना, मेरी माँ तो देख मेरे खातर भगवान है। और जब मेरी माँ ही तेरे आगे हाथ जोड़े खड़ी, तो तू मेरी माँ तै भी बढ़ के होई कि ना होई? हैं? मैं तो माँ तै बढ़ के तो कोनी स्याणा मैं। फिर बेटी, तेरे जिसी भागवान बहू तो भगवान सबकै हो, जो नरक घर ने जमा स्वर्ग बना दे। माँ सही कहे तू माँ, गलती तो शायद मेरी ए है घणी। अक ज्यूकर तन्ने कही माँ के तो इसने दे दड़ दे दड़ कर दिया करता, अर या भी बेचारी पिट छित के फिर भी अपना घर बसाण खातर इस घर में रही। मेरे भी समझ में आवा है माँ ये बात, इब आई है जब तन्ने थप्पड़ मारा। कोई बात ना बेटा, बस छोड़ दे इब इसने और अपना सुथरी ढाल रवांगे। ना तू बैठ, मैं बनाऊंगा थारे खातर चाय। चल बेटा। ना, मैं बना दूंगी चाय तो। ए, बनाण दे आज तो इसने, आपां पीवांगे माँ बेटी दोनों। माँ, दारू पी रहे हैं बेफालतू में। तो फिर चीनी पी रहा हूँ, इतने तो सोधी हूँ मैं। देख, चीनी की जगह नून कोनी गेरूं, बढ़िया बनाऊंगा। कोई बात नहीं, नून भी गेर लिया होगा ना बेटा, तो भी पी लेंगे आज, तो वा भी मीठी लगेगी आज। चीनी गेरूंगा। माँ, माचिस तो बाल ए दे। आप जला लेगा यो। कोनी बळेगी माँ इन पै आग। तन्ने बहुत सोच देखिए, पैर तो टिकदे कोनी इनके। जा तो जला दे आँच, बना ल्याओ दोनों जने चा।